सिटी मत मारे निर्गुण में और ये निर्गुण के फरमाइश करने वाला यानी नैनीताल से चल के हमारा मनोज जी के बहन जड़ के हमनियों के बहन के समान बाड़ी और मेरे के बनाई ने महाराज और बड़ी उत्तम विचार बा कि निर्गुण के भाव हालांकि इकुली पुरानिया के सुने की चीज हो लेकिन वो लड़की के मन में कितना सुंदर भाव बा ये बाबा उसी विवाह में के हमरा के निर्गुण सुना दी सी विवाह में जो निर्गुण गौले बानी ओकरा पर इंसान के बहुत सोचे वाला चीज बजो में का बा जाने में दू गो निर्गुण हम गौले बानी जाने में एगो हम सुनावत बानी जब हमने के अपने महतारी के पेट में रहिले तो हमने के उल्टे टांग टंगाई रहिले नरक और स्वर्ग समाई के पेट हो लोग कहले कि नरक में फलाना बढ़े नरक दूसरा जगह लेके नरक महतारी के पेट हो ऐसे जन्म लेनी मर गई जानव में जल गई परसों मर गई चौथा रोज बोलो बकरी में गई मर गई यानी पेटे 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 घूम जाता उहे नरक हो उहे नरक हो निर्गुण के माने का होला निर्गुण हमारे के अपने माई के पेट में रहे तो उहे निर्गुण है जगहिया निर्गुण हो कोई या गुण ना रहे आज माई के पेट से धरती पर हमने के गिरी ले तो हमने में 3 गो गुण हो जाला रोजो गुण तमो गुण सतो गुण और जब ये 3 गुण हमने में आ जाई तो हमने के गिनती स्टार्ट हो जाई कि बबुआ 1 दिन के पहले 2 दिन के पहले 4 दिन के पहले 5 दिन 6 दिन छठियार यानी माई के पेट में 9 महीना रहल वाले उ दिन केहू नहीं के गिनल आ जहाँ आज जन्म रहले कि इकर किलोमीटर उठे लागी और लोग कहले कि हमार बाबू 5 साल के हो गए 2.5 साल के हो गए 5 साल के हो ना गए 5 साल के बैटरी कम हो गई बबुआ उहे नहीं गुड बा जब हमने के जन्म के समय हो जाला तब पहले कौन चीज हमने के लेके आई थे मूड़ी का जन्म होला तक के का होला रहेगा रहेला जोड़ के निकलना कि हे धरती माता मथा फटकता नहीं मार रहल बनी हमरे के रहे के जगत ही हो और दुन हाथवा जोड़ के हमने निकले कि हे प्रभु हमरा के नरक से बाहर करी राव भजन जरूर गाए आ हमने के जिया के धरती पर गिरते कि कहां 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 हम कहां कहले बनी तहर भोजन कर कहां कहले बानी ये सत्तू का चीज जरूर करे माता बहन बेटी क्यों कभी लड़का होता चाहे घर पर होके या हॉस्पिटल में होके डॉक्टर से बोली नार मत कटी हो चले हम नार के देखब ना जाने मेरा महतारी के पेट से पुरान से नार के कनेक्शन जुटल रहेला वो चीज के रुआ देखब तो उहे भगवान के दर्शन हो जब एक ज्ञान दिए सन हो तब कनेक्शन छूट जाये भगवान से लिंक खत्म हो जाए ये
से नार पुरन के दर्शन क के ही अनार के कटवावे के चाहिए। जीव का नाश ना होला, शरीर का नाश होला। घर पुरान होला, घर में रहे वाली दुल्हन पुरान ना होले। कपड़ा पुरान हो जाए बदल दी, नया कपड़ा पहन ली, वैसे ही दुल्हन भी आई पुरान।